बाबा, जय बाबा, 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 बाबा झोल बाबा की जय हो, जय हो, जय हो। बाबा मोर समस्या ल पार कर दे बाबा, बहुत बड़े समस्या हे बाबा, बहुत बड़े समस्या, इतना बड़े, इतना बड़े बाबा, मोर समस्या ल पार कर दे बाबा, तोर पाँव परत हँव बाबा, पाँव परत हँव गो, मोर समस्या ल पार कर दे बाबा। जय बाबा महाकाल, जय जय भोलेनाथ, जय कैलाशपति महादेव, जय भोलेनाथ, जय चारों लोक, जय चारों धाम, जय कैलाशपति वाले महादेव, जय महाकाल, जय भूतेश्वर बाबा भोलेनाथ, कैलाशपति महादेव। भूत परेत निकट नहीं आवे, जब तीन अगरबत्ती साथ जलावे। पाँव परत हँव बाबा, पाँव परत हँव गो, मोर समस्या पार कर दे बाबा। मोर समस्या मिही भर जानथँव बाबा, कोनो नइ जानय बाबा, कोनो नइ जानय बाबा, प्लीज बाबा पार कर दे बाबा, पार कर दे बाबा, तोर पाँव परत हँव बाबा, घोलन घोलन के पाँव परहूँ, तोर चरण पइहूँ बाबा, पाँव परत हँव बाबा, मोर समस्या पार कर दे बाबा, पार कर दे। जय बाबा जी झुट्टा झोल, जय बाबा, जय बाबा झोल बाबा, जय बाबा, जय बाबा, पार कर दे बाबा। ये बाबा जी झुट्टा झोल के दुआरी म जेन भी आज तक के आए हे, तेन खाली हाथ नइ गे। बाबा झोल की जय, बाबा झोल की जय, बाबा झोल की जय। मोर दुआरी म जेन भी आथे, जेन भी आथे, कभू खाली हाथ नइ जावय। आप ला भी अगर संपर्क करवाना होही, त 99008267 में फोन लगा के मोला संपर्क कर सकथव, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर सकथव नवा नवा ट्रिक सीखे बर। बाबा मोला अइसे समस्या हे बाबा, जेन का कोई चीज नइ होय, कोई चीज नइ होय बाबा, मोला अइसे समस्या हे ना, मैं बता नइ सकँव बाबा, मैं कइसे बतावँव, कइसे बतावँव बाबा, मोर समस्या ल बस पार कर दे बाबा, पार कर दे बाबा। जय बाबा झोल, जय बाबा झोल, बस मोर समस्या ल पार कर दे बाबा, मोर समस्या ल पार कर दे बाबा। तोर पाँव परत हँव बाबा, मोर समस्या ल पार कर दे बाबा, मोर समस्या ल पार कर दे। मोर समस्या ल मिही भर जानथँव बाबा, मैं कुछ नइ जानँव बाबा, मैं कुछ नइ जानँव, मोर समस्या ल पार कर दे बाबा, मोर समस्या ल पार कर दे। बोल बालक, तोर जे भी समस्या हे तेला ए बाबा झोल, ए बाबा झोल कंप्लीट करही। बोल तें ह बोल, एक बार बोल तो सही, मोर दुआरी म आए हस बेटा, कभू खाली हाथ नइ जावस। बोल, बोल, तोर समस्या कतनो भी बड़े रहय, कतनो भी बड़े रहय, मैं हल करहूँ, मैं ह। बाबा झोल, बाबा झोल हल करही, बाबा झोल ह। बोल तें ह का समस्या हे तेन ला बोल, एक बार बोल, ए मंतर मारहूँ, एक बार में तोर समस्या हल। बाबा माखुर मांगे न मंजन, सबके समस्या हल हो जाथे, एक फूंक के कमाल। पूरा समस्या गायब हो जी तोर। एक बार बोल बेटा, एक बार बोल, एक बार बोल, एक बार। बाबा मोला अइसे समस्या हे बाबा, जेन का कोई चीज नइ होय, कोई चीज नइ होय बाबा, मोला अइसे समस्या हे ना, मैं बता नइ सकँव बाबा, मैं कइसे बतावँव, कइसे बतावँव बाबा, मोर समस्या ल बस पार कर दे बाबा, पार कर दे बाबा। जय बाबा झोल, जय बाबा झोल, बस मोर समस्या ल पार कर दे बाबा, मोर समस्या ल पार कर दे बाबा। तोर पाँव परत हँव बाबा, मोर समस्या ल पार कर दे बाबा, मोर समस्या ल पार कर दे। अरे बोल तो सही, मैं हल करहूँ तोर समस्या ल, ए बाबा झोल हल करही, पूरा अपन ताकत लगा के हल करही। तें एक बार बोल तो सही, एक बार बोल, ए बाबा झोल तोर पूरा समस्या ल हल करही। बाबा मोला अइसे समस्या हे बाबा, जेन का कोई चीज नइ होय, कोई चीज नइ होय बाबा, मोला अइसे समस्या हे ना, मैं बता नइ सकँव बाबा, मैं कइसे बतावँव, कइसे बतावँव बाबा, मोर समस्या ल बस पार कर दे बाबा, पार कर दे बाबा। अरे पहिली समस्या ल तो बोल जी, बोल। बाबा झोल बोलत ना, बाबा झोल बोलत हे, तोर समस्या ल हल करही। एक बार बोल तें अपन समस्या ला। बाबा, बाबा, मोर समस्या अइसे हरे बाबा, मैं कइसे बतावँव बाबा, मोर समस्या अइसे हरे कि मैं जेन टूरी ल देखथँव तेन टूरी ऊपर दिल आ जाथे, जेन ला देखथँव तेकरे ऊपर दिल आ जाथे। मैं इतना कुंवारा, इतना सिंगल हो गे हँव बाबा, मैं कइसे बतावँव बाबा, मैं कइसे बतावँव, चाहे वो गोरी रहय, चाहे कारी रहय, अउ चाहे डोकरी रहय, चाहे छोकरी रहय, मोर सब ऊपर दिल आ जाथे बाबा। मैं कइसे करँव बाबा, कुछ उपाय कर बाबा, जय झोल बाबा, कुछ उपाय कर बाबा, कुछ उपाय कर। तोर पाँव परत हँव गुरुदेव, कुछ उपाय कर, कुछ उपाय कर। मैं कुछ नइ जानँव बाबा, तें बस मोर समस्या ल दूर कर दे बाबा। रुक बेटा, तोर समस्या ल ना, तोर समस्या ल मैं अभी हल कर देथँव, अभी हल। अभी हल कर देथँव बेटा, अभी हल कर देथँव, तोर समस्या ल अभी हल कर देथँव। हाँ बेटा, तोर बीमारी के समस्या के हल निकले हे, तोर बीमारी के समस्या के हल निकले हे। रुक, मैं पढ़ के बतात हूँ। गैस गला घुस। का? गैस गला घुस घुस? ए त नवा बीमारी लागथे बाबा। तोर बीमारी के नाम हे गैस गला घुस घुस। समझे? ये छोटे मोटे बीमारी नो हे बेटा। ते जेन भी आदमी देख, जेन भी लड़की देखथस, चाहे वो गोरी रहे, चाहे कारी रहे, चाहे वो डोकरी रहे, चाहे छोकरी, तोर समस्या बहुत बड़े हे, ओपरी तोर मन आ जाथे। अइसने एमा लिखाए हे। तभे कहत हंव, कइसे मोला एको झन टुरी लाइन वाइन नी दय, अइसे कहिके। है नहीं। तोर बीमारी के नाम गैस गला घुस घुस हे। गैस गला घुस घुस, गैस गला घुस घुस, गैस गला घुस घुस। तोर बीमारी के नाम गैस गला घुस घुस हे। दक्षिणा दे ल लागही बेटा, दक्षिणा दे ल लागही, तब तोर समस्या के निवारण होही। बहुत बड़े समस्या हे, बहुत बड़े समस्या हे, बहुत बड़े समस्या हे। ओकर बाद ते जेन भी टुरी ल देख, जेन भी टुरी ल देख, तोर से पूरा सेट हो जही, तोर लाइफ सेटल हो जही। मैं बतात हूँ, ये बाबा झोल के, ये बाबा झोल के लफ्ज जुबान हरे, जेन पूरा तोर समस्या ल हल कर दिही बेटा, तोर समस्या ल हल कर दिही। गैस गला घुस घुस बीमारी कोई ऐसे वैसे बीमारी नो हे बेटा, ऐसे ऐसे बीमारी नो हे। गैस गला घुस घुस हे, गैस गला घुस घुस। समझत हच नहीं, बहुत बड़े बीमारी हे हा। ये समस्या से हल पाना हे त तुरंत उपाय कर, तुरंत उपाय कर। मैं जैसे जैसे बोलत हंव तैसे तैसे कर, तुरंत बीमारी के हल हो जही, तुरंत बीमारी के हल हो जही बेटा। हाँ बाबा, हाँ, ते जइसने किबे तइसने करहूँ बाबा, अब मैं ते जइसने किबे तइसने करहूँ, कतनो मेहनत रहा, कतनो मेहनत रहा, मैं ते जइसने किबे तइसने करहूँ बाबा। बस मोला एक बार वो मेहनत के राज बता दे बाबा, एक बार वो मेहनत के राज बता दे, मैं ते जइसने किबे तइसने करहूँ बाबा। देख बेटा, ये बीमारी के हल ऐसे वैसे नहीं होवय, बहुत बड़े बीमारी हे, बहुत बड़े बीमारी। तोर बहुत मेहनत करे लगही, बहुत मेहनत, जी तोड़ मेहनत करे लगही बेटा, तब ये बीमारी निवारण हो पाही, निवारण। ये शीशा देखत हच, ये शीशा, ये शीशा, ये म हमन जेन देखाबो तेन दिखथे ये शीशा में। ते अपन आप ला भी देख सकत हच, ये खास शीशा हे, एकदम खास शीशा, समझे? तोला ऐसे चीज करे लगही जेन दुनिया में हर कोई नहीं कर सकय। ऐसे चीज करे लगही जैसे कि बहुत मेहनत हे, बहुत मेहनत हे बेटा, तब जाके तोर कर एक न एक झन पक्का सेट हो जही। बहुत मेहनत करे लगही बेटा, बहुत। ये बाबा झोल के, ये बाबा झोल के देखे हुए रास्ता हे बेटा। एला अगर कंप्लीट कर डरेस ना, तो तोला दुनिया कोई भी चीज हराना नहीं रहा। बहुत पैसा रही, बहुत पैसा बेटा, बहुत पैसा। चुटकी बजावत पैसा। आज ये बाबा झोल के, ये बाबा झोल के जुबान हे, जेन माखुर मांजय न मंजन, सिर्फ मांगथे गांजा अउ चिल्लम। बतात हंव बेटा, तोर समस्या के हल ऐसे वैसे समस्या नो हे। तोला बिहनिया ल उठ के रोज खेत जाय ल लगही। बिहनिया ल उठ के, चाहे पानी गिरत रहा, चाहे बादर आ रहा, चाहे चकचक ले घाम उए रहा, तोला डेली खेत जाय ल लगही, खेत। अउ लगातार इंस्टाग्राम में रील बनाय ल लगही, लगातार रील, नवा नवा गाना में रील, पुराना पुराना गाना में रील, जेन गाना आवत तेन गाना में रील बनाय ल लगही, वीडियो बनाय ल लगही तोला, इंस्टाग्राम में वीडियो बनाय ल लगही, यूट्यूब में वीडियो बनाय ल लगही, अउ एक से एक नवा नवा, नवा नवा ऑडियो वीडियो प्ले करे ल लगही। ये कोई ऐसे वैसे बीमारी नो हे बेटा, बहुत बड़े बीमारी हे। गैस गला घुस घुस, गैस गला घुस घुस, गैस गला घुस घुस, गैस गला घुस घुस। हाँ, बहुत बड़े बीमारी बेटा, बहुत बड़े बीमारी हे। देख लेबे, देख लेबे। हाँ बाबा, हाँ, ते जइसने कहे तइसने करहूँ बाबा, ते जइसने कहे तइसने करहूँ बाबा। जय बाबा झोल की, जय बाबा झोल की, जय बाबा झोल की, जय बाबा झोल की। मैं जात हूँ बाबा, पाँव परत हूँ बाबा, पाँव परत हूँ, मैं जात हूँ, जात हूँ।